नहीं गा, पान खाई लेबे। गुदुड़, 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 अइसे करत रहिथे हमर डहर के। वो तो देवलोक के, जइसने नहीं, शास्त्रीय संगीत के साथ नाचथे। ता, थई, ए डहर ला टांगही तहने पार ले से। अइसे, अइसे करथे। ए पार ला टांग के, ए पार ले से बाटा ला। शास्त्रीय संगीत में वो सुकुरदुम हो जाथे। सब तो देखथे। एक झन नाचत रहिस, ओला देथे, सब देवता मन मोजरा देत रहा। इहाँ दाढ़ी मेछा वाला मन दाढ़ी मेछा रोखवा के नाचथे, तेला तो मोजरा दे बर नइ छोड़े। वो उर्वशी मेनका रंभा तिलोत्तमा ए, लक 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 ओकर रूप दिखत रहा गा। अतका सुंदर रहिस हे, बताए नइ जा सके कतका सुंदर। ते तो रहेस का? हाँसत बबा दे। नहीं, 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 हंसती हो तो जसती हो कथों, कौन सा मंजन घसती हो? दंतक्रांति हे। दोनों डोकरी दाई निकले रहे रथे। भोभली डोकरी, हमारे दांतों को पोषण देता है। अब एको ठिन दांत नहीं रहे रहा ना ओकर। प्रेम से बोल शंकर भगवान जय।